बियाह हो गइल, गोदना गोदा गइल तो बैनामा हो गइल। हाँ। आ जे नइखे गोदौले उजर पेशकी बा। अच्छा जब मर्जी तब कहीं चल जाई। अच्छा आ शादी से गोदना गोदा गइल तो मैंने दुनिया देखी तो कही जाई शादी शुदा आदमी है। शादीशुदा आदमी हाँ, हटे हाँ। गोदना से हाँ, आज जोन औरतिया सो अपन ना छुपा के चाहेली सन तो दोसर बियाह करे के सोचत हो सब तो ना छपई। साल से गोदना गोदतानी हम 50 बरस से गोदतनी। 50 बरस से लगभग कितना लोग गोदना गोदले होके बहुत अब उतना गिना तो गिनाई रोज। अच्छा। 50 आदमी के गोदही के बाद 10 आदमी के गोदे के बाद 5 आदमी के गोदे के बाद अच्छा गिनाई। निकोरिया मासिक अनियमितताएं, बच्चेदानी में गांठ, बच्चेदानी बाहर निकालना और डिलीवरी से जुड़ी हर समस्याओं के लिए आज ही आए डॉक्टर वंदना कुमारी के पास। पता है डॉक्टर रामाजी चौधरी से 100 कदम पूरब, डॉक्टर कॉलोनी सिवानी। अधिक जानकारी के लिए नीचे दिए गए नंबर पर कॉल करें। BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV PG कॉलेज के पास, पंच मंदिरा मोड़ से दाहिने, सिवान। नमस्कार, हमें रोहित रवदा खतरी मैच बॉक्स। आजकल फैशन चलल बा टैटू गुदवाए के। और वह बड़का बड़का शहर में जात हो कितना देखत हो के कि कैसे वो लड़का हो चाहे लड़की देह पर टैटू छपावत स्टाइल के बहुत बड़का बड़का और स्टाइल में। लेकिन देहात के जौन टैटू होला नु ओकरा गोदना कहल जाला, ओकरा गोदना गोदवावल कहल जाला। जौन पहले के औरत सन के गोदना गोदाओ और गोदना शुभ मानल जाओ और टैटू छपावल जाओ, ओकरा के फैशन बना देवल गइल बाटे और तरह तरह के गोदना गोदल जाला। अच्छा जौन पतोहिया सन के गोदना गोदा जाला ओकरा का कहल जाला? गोदना गोदना उ काहे खातिर छपाला? उहे जाला संग है मरे के टाइम ले। मरे के टाइम। अच्छा हर एक केहू के छपावल जरूरी होला? हर एक कन्या लोग के बेटी लोग के सब के छपाई। अच्छा बिना छपले काम ना चलल? ना काम ना चली, बे छपले कामे ना चली। अच्छा अच्छा उ काहे? ढेर छपवाही के बा। अच्छा उ काहे? उ नियम ह। अच्छा नियम हटे? नियम ह। अच्छा। दे गोदना के वहाँ के खाना पाट ना हुई। हैं? देखा गोदना के खाना पाट ना हुई कन्या लोग के। खाना पाट ना होई? ना अच्छा गोदना ही है, पूजो पाठ पाट ना हुई। अच्छा पूजा पाठ ना ना। होई? उ काहे? उ काहे ना होई जे माने सतपुती बनावल बा। अच्छा 7 पुस्त से बना हाँ, ई कोनो जुग के बनावल ह। हाँ। इहे हिंदू धर्म में इहे शुद्ध ह। अच्छा हिंदू धर्म में? हाँ। अच्छा वो मुसलमान है? ना हम हिंदू धर्म में माली नहीं तो हमनी के गोदाइल नहीं के। अच्छा, एको गोदाइल गो बा। बूंदा लगवाही के पड़ी। लेकिन आजकल के नइकी पोतोहिया आवत तरी सन तो नइकी गोदाई है सन सब सहारा में तो कहीं कौन बड़का बड़का टैटू छपावत तरी को सन। बनवा ले तड़ी सन, लेकिन गोदना खानी टाइटू ना काम करी। अच्छा ना इहे मरे के बेरा इहे संगे जाई। तो उ तो देखली से पूरा गोदना देह पर गोदवा लेली सन। गोदावा तड़ी सन। अच्छा हई रवा कैसे का मतलब एमे का मिलाया के पड़ा कैसे गोदना गोदनी? ई त एथी ह दवाई पर गोदाता है बेरा गोदना। अच्छा दवाई पर कजरी पर हई कजरी पर हई का हटे तो देखा मशीन में? ह। अच्छा मशीन हटे हई? भिट्टो बोलेला। अच्छा भिट्टू आ हई ई हो ई दुकान से आवेला खरीद के कर पे के? उ मिलेले 800 900 में। अच्छा अभी ले रहा के अपना क साल से गोदना गोदतनी? हम 50 बरस से गोदतनी। 50 बरस से लगभग कितना लोग गोदना गोदले होके? बहुत अब उतना गिना तो गिनाई रोज। अच्छा। 50 आदमी के गोदही के बाद 10 आदमी के गोदे के बाद 5 आदमी के गोदे के बाद अच्छा गिनाई। अच्छा दर्द होला काहे में? ना हैं? थोड़ा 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 होला? जब माछ छेदाई तो दर्द तो जरूर तो नहीं करी। हाँ मांस तो से दई तो दर्द करबे करी। अच्छा वो मिटकेला उठकेला ना? ना। मैं जीवन भर रही? जीवन भर संगे जाई है। अच्छा संगे जाई है। बहुत सारा अवधारणा लोग के रहेला कि भाई गांव में औरतिया का है गोदना गोदवाइली सन। लेकिन हम बता देवे के चाहतनी है का नाम बटे कि 7 पुस्तक ले उजाला और 7 पुस्त ले हमसे गाँव में आएम नु तो देखेम कि कोनो भी औरतिया सन के गोदना गोदावल जाला जरूरी रही एक ठोप। एक ठो एको ठोप गोदाई बकर बे गोदना के केहू पाट ना होई। अच्छा पैठ ना हो? ना अच्छा ना होई। एको बूंद गोदाई बकर गोदाईबे करी कोनो अंग में। अच्छा कोनो अंग में? देखी ई एगो हिंदू धर्म में मान्यता बाटे, मुसलमानों लोग में छपाला? ना मुसलमान में न छपाई, मुसलमान में, हिंदू धर्म में खाली? खाली हिंदू धर्म में। अच्छा लोग जाने के चाहत रहा कि भाई गोदना गाँव में क्यों गोदाला क्यों कइला तक यही कइला का मतलब ये नियमावली हटे? ये नियमावली है। आज जोन औरतिया सो अपन ना छपवा के चाहेली सन तो दोसर बियाह करे के सोचत हो सब तो ना छपवाई। तो
मतलब कर पे शादी हो गइल बियाह हो गइल गोदना गोदा गइल तो बैनामा हो गइल आ जे नइखे गोदौले उजर पेशकी बा अच्छा जब मर्जी तब कहीं चल जाई अच्छा आ शादी से गोदना गोदा गइल तो माने दुनिया देखी तो कह जाई शादी शुदा आदमी है शादीशुदा आदमी हटे। हाँ। गोदना से हाँ आ जेकर गोदना नहीं दोसर के हुए थी। ऊ तो कुंवार बन के शादी कर ली अच्छा कुंवार बन के शादी कर लिया तो दू तीन गो रखत हो। 20 गो राखस माने कुंवार बन के ऊ शादी कर ली अच्छा अभी राउर बैनामा हो गइली एकरा बाद से पहले नहीं जर पेश की अच्छा जरपेश की अच्छा अच्छा गंगा नहाने पर छपाला क्यों हमेशा नहान हमेशा छपाई हमेशा नहान छपाई। पर माने नीमन हो गंगा नहान पर शुभ हो। हाँ अच्छा चलिए दिखाई का प्रयास करते नहीं कि जन गांव देहात में औरत लोग होला। अच्छा को रुपया लेनी है का लेनी एक तो अनमोल मिलेला केहू कहनो सोना चांदी दे देला अच्छा। केहू 500 दे देला केहू 1100 दे देला अच्छा। केहू 200 दे देला एकर अनमोल ह एकर दाम ना हो चमार लोग यहाँ गोदले रहनी तो 7 गो लुगा मिल रहे अच्छा आ 3000 ले रुपया हो 3000 मास्टर हो उनका दन हाँ हाँ ओ लोग घरे हाँ कनिया के गोदले रहनी तो अच्छा कनिवा के 7-8 बड़का लोग घरे जानी कि ना जाइले सब जाति के जाइले अच्छा 8-10 गो ले लुगा मिल रहे हो जा हमें में कोनो अनगिनत नहीं खे। ना अच्छा वो सहारा वाला का कहल टैटुआ के एकदम हीरोइन या छपा लिस रहे टाइप से तब टाइटू बोलता है बेरा टैटू बोला जाता ओ गनवा छपे नहीं कि ना ना ओ गनवा ना छपे नहीं छापी लेखा है ना भाई ना नहीं खे अभी। मतलब अब कहल जाओ कि अथी के सचिन तेंदुलकर के छपवा दो तो छप दे हाँ। हैं हाँ यही सब चपाला यही से छपल है। बहरहाल दिखाए के चाहत नहीं कि जो गोदनवा और अतिसन गोदाला उ क्यों होला और ओकरा के क्यों छापल जाला दिखाए के प्रयास करूँ थोड़ा देर में रहो देखी जूम करके दिखाओ तन्ने कि गांव में परंपरा है गोदना गोदवाल कहल के 7 पुस्तक ले जाला। देखिए अभी गोदना गोदा रहल बाटे दे आ देखिए अपन केहू मर्द के नाम लिखवाला केहू औरत के नाम लिखवाला बहुत सारा चीज होला जो लिखाला। देखिए अभी जिंदगी भर के छप गईल और एकरा के टैटू कहल जाला अंग्रेजिया में लेकिन भोजपुरिया में का कहल जाला चाची गोदना कहल जाला। अभी जीवन भर ही का अच्छा लइको जोन बेटा रहला ओकरा पर छपाला का नागिन रही तो गोदाई अच्छा नागिन रही तो गोदाई महाराज लइका रही ओकर अच्छा गोदाई महाराज लइका रहे। देखिए लइको का भी गोदना गोदाई बटे गांव में परंपरा और लोग जाने के चाहत लगे भाई गोदना गांव और औरतिया सन काहे गोदना गोदवाई दिखाओ तो देखे को लइका है देबा लइकवा के ऊपर है दे गोदना गोदाई बटे औरत के भी गोदना गोदाइल बटे। और हम सबके देहात में इ परंपरा चलेला विरासत में चलेला कि हम सबके जब भी गांव में नया पतो आ कोनिया आवेला लोग तो यही प्रकार के गोदना गोदाइल जाला। बहरहाल वीडियो कैसन लागल तो वह वीडियो के लाइक करी सब्सक्राइब करी और खातिर जानकारी खातिर वीडियो पर देखनी है तो चैनल वीडियो को जरूर शेयर करी। नमस्कार।